कमाए के है मतलब बका हो कि केस जिंदगी भर भरल जाओ। ईएमआई पे घर गाड़ी मोबाइल सब बा। जिंदगी जियल महंगा हो गईल बा आ लोन के रिश्ता घर परिवार से ज्यादा गहरा हो गईल। हिसाब कइला पर दिमाग ना काम करे। जरूरत बेच के सुकून खरीदे के पड़ता। क्रेडिट कार्ड से क्रेडिट तो बात जाला, बाकी नींद आ भरोसा ना बचे। बस बाचेला तो खाली अगला ईएमआई डेट। आजकल समय से पहले किस्मत से ज्यादा बजट के बाहर कुछ वो सोचल पाप बा यार। अब तो जिंदगी के सप्ताह भी ईएमआई में बटा गईल बा। सोमवार से शुक्रवार तक जिए के कोशिश आ शनिवार एतवार ईएमआई भरे के चिंता। काश कौनो ऐसा बैंक रहित हो जवन सुकून भी किस्ती पर दिहित।